अरे अनूप, कल बिटोड़ा में आपां इसकी घरआली नै छेड़ आए थे के थोड़ी सी। पहलवान, बाहर निकल। जहर खाण के पीसे मैं दे दूंगा, थम जहर तो खाओ। या पैर की बुड्ढी नू मटके, की बुड्ढी नू मटके। हे भगवान, इतनी गर्मी, जम्मा जी काढ़ के छोड़ेगा के? इतनी गर्मी गेरण लाग रहा, किमे बूंद भी गेर दे, जमींदार का भी फायदा हो जाए किमे। अरे अनूप। हाँ पहलवान जी। या तो जनक की बहू होगी ना? हाँ पहलवान जी, या तो वा ए सै। तो इनमें तो अपने कई लाख रुपये आवें सैं। पहलवान जी, 2.5 लाख रुपया से ऊपर आवे है। चाल तो फिर आज अपना कर्जा वसूल करके आवांगे। चलो पहलवान जी। जी, यो के करो आप? कुछ ना, मैं तो न्यू देखूं था, गरीबां की खाल में अर हम अमीरां की खाल में कितना फर्क सै। जी देखो, थम अड़े तै चले जाओ, कोई देखेगा तो के सोचेगा? के सोचेगा? कोई किमे कोनी सोचे। अर फिर जे तन्ने इतना ही डर लागे है, तो उड़े चाल, जित कोई ना देखता हो। पहलवान जी, आप किसी बात करण लाग रहे हो? थोड़ा अपनी उम्र का तो ख्याल करो, आप मेरे बाप बराबर हो। बाप की उम्र का सूं, बाप तो कोई नी। और रही बात हांसी मजाक करण की, ये तो मैं करता ही रहा करूं। गाम की कोई बहू मेरी इस बात का बुरा ही ना मानती। गांव की आधी बहू तो नू खुश हो जा सै अक पहलवान जी ने म्हारे तै बात करी, अर तेरी तो खुशी का ठिकाणा ही ना रहणा चाहिए। पहलवान जी ने तेरे से बात बात ना, तेरा टच भी करया। देखो जी, थारी ये हरकत ठीक ना है। आते जाते लोग देखेंगे तो के सोचेंगे? लोगां की परवाह पहलवान ना करया करता। आपका यो के मतलब बणे है, एकली पराई लुगाई धोरे आण का? मैं कोई बेमतलब तै ना आया सूं, अपणे काम तै आया सूं। थारे सिर पे पहलवान का 2.5 लाख का कर्जा सै, वो कब देओगे थम? मैं के थारा कर्जा गैल लिया फिरूं हूँ? मैं तारूंगी थारा कर्जा? पीसे मेरे लोग ने देणे हैं, मन्ने नहीं। हम तो न्यू सोचां थे थम दोनों एक सो, हमने के बेरा थम भी लोग लुगाई न्यारे हो रहे सो, इसमें म्हारी के गलती सै? न्यारा क्यों हो रह्या सां? सां तो एक ही, पर पीसा का लेण देण तो वे ही करेंगे, मैं थोड़ी करूंगी। कोई ना, पीसा का लेण देण तो जनक से कर लेंगे, किमे प्यार व्यार का लेण देण तू भी कर ले। पहलवान जी, छोड़ो, के करो हो? अरे, इसी क्यों डर रही है? मैं के करंट मारूं सूं? पहलवान जी, हाथ छोड़ दो मेरा, नू मेरी इज्जत के खिलवाड़ ना करो। अरे, मान लिया तू पैसे ना दे सकती, म्हारा मनोरंजन तो करवा सके सै। बस, हाथ छोड़ो मेरा, बहुत शर्म कर ली मैंने आपकी उम्र की, पर आपकी हरकत शर्म करण लायक है कोनी। अरे बावली, ये शर्म लिहाज तो औरत का गहना हो सै, म्हारे मर्दां का पल्ले तो चौधर हो सै, जो मेरे धोरे सै। छोड़ो। अरे अनूप, ये तो भाज गई। पहलवान जी, पकड़ूं के? अरे ना, जाण दे, आपां तो सुख का स्वाद लेणा था। चल। माँ, माँ, बचा ले, बचा ले माँ मन्ने। पूनम, के बात होगी? न्यू क्यों रोवे है? माँ, वो बदकार कृष्ण मेरी गेल्या बदतमीजी करे था, उसके डर तै भाज के घर आई हूँ माँ मैं। तो रुक, मैं देखूँ। बेटी, मैं देख आई गली में, कोई भी कोन्या। माँ, भाज गया होगा वो। वो तो है नीच, घटिया किते का। बेटी की उम्र की बहू पे बुरी नजर डाले, शर्म भी ना आती। माँ, मैं तो ईंधन और तासला वड़े बिटोड़े में ही छोड़ आई। कोई ना बेटी, तू उनकी चिंता ना करे, वे तो जाके मैं आप ले आऊंगी। बस भगवान का शुक्र है, तू बच गई। माँ, नू तो अपना रहना ही मुश्किल हो जाएगा इस गांव में। आज वो छेड़खानी करे था, काल ने कुछ भी कर सके है। ना बेटी, नू के उसके बाप का राज है। हम गरीब जरूर सां, म्हारे पे पीसे की कमी हो सके, पर हौसले और इज्जत की नहीं। सैनी, के हो गया? माँ, बताइए इनने के होया है आज? भाई, या बिटोड़ा में गई थी, अर उड़ै वो पहलवान आ गया। फिर किमें गलत बोल गया के वो? गलत बोलना गया स्याणा, गलत करण की कोशिश करी है उसने। बदतमीजी करे था मेरी गैल्या, छेड़छाड़ करे था वो। वो साला हरामी, कदे ना कदे मेरे हाथां तले मरेगा वो। ना बेटा, इसा कोई काम मत करिए जिससे तेरे ऊपर किमें आँच आ जा। भाई, तू न्यू तो सोच, जे उसने नुकसान पहुंचाने के चक्कर में तेरे गेल किमें हो गया, तो हम क्यां के लागेंगे, कित जावांगे? हाँ स्याणा, वो तो सै जिसा सै, हम उसके जिसे थोड़ी बन सकां हां। हम थोड़े गरीब सां, म्हारा बोझ थोड़ा हल्का है। माना हमने उस पर कर्जा ले रखा है, पर इसका मतलब यो थोड़ी है कि वो म्हारी इज्जत गैल खेलेगा। बेटा, थोड़ा दिमाग ने शांत कर। गुस्से में ले गया फैसला ने कई बार घणा महंगा पड़ जाया करे। माँ, कर्जे के दबाव में या बात बर्दाश्त ना होगी कि वो हमारे घर की इज्जत पर हाथ डाले। स्याणा, छोड़ो, भूल जाओ, जो हो गया सो हो गया। थम रोटी खा लो, काम पर तै आए हो। हाँ भाई, खा ले रोटी, थक गया होगा तो। मैं आऊँ हूँ, हैं? के बात, आज तो खुशबू का जमा डुंडा सा ठा रख्या है। अच्छा, वो ही सेंट यूज़ कर रहा हूँ जो तू मेरे खातर लाई थी। पर यो सेंट मेरे खातर तो ना लगाया जा रहा, आज तो किसी और खातर लगाया जा रहा है। अरे बाबू के गैल जाऊँ हूँ, दारू के ठेका की बोली छुटेगी आज। अच्छा। हाँ, किसी भी हालत में दारू के ठेके आपां ने मिलने चाहिए। वा दूसरी पार्टी है ना, वा थोड़ी सी कमजोर है, तो मैं अर बाबू पहले जाके उसने अपने काबू में करण की सोच रहे हाँ। ठीक है, जाओ जाओ, घर बैठे पार ना पड़े, जाए तै ही बात बनेगी। ठीक सै, नू बता, किमे चा पाणी बना रख्या है के? चा तो चढ़ा के आ रही हूँ, बाबू ने रुक्का मारा था। अच्छा, नू बता, अनूप आ लिया के? हाँ, आ लिया अनूप तो, बाहर बाबू धोरे बैठा है। चल ठीक सै, तो चा लेके बाहर ही आ जाइए, बाबू अर धोरे ही बैठ के पी लूँगा मैं भी। ठीक सै, चालो आप, मैं लेके आऊँ हूँ चाय। ले, धर दी इसने। स्याणा, लो रोटी खा लो। धर दे खाट पे, मैं आप खा लूँगा। धरणा के है, गैल की गैल खा ही लो, फिर ठंडी हो जाएगी। अरे तेरे तै कह दी ना, धर दे, मैं खा लूँगा। लो, धर दी। स्याणा, मन्ने बेरा है आपके दिमाग में के चाल रहा है, पर नू खुद का खून फूके के बने है? खा लो रोटी। उस साला की हिम्मत क्यूकर होई मेरी लुगाई गैल बदतमीजी करण की? नू तो गाम में वे ही रहेंगे, गरीबां का तो मुश्किल हो जाएगा जीना। कोई ना जी, अब अपना के चारा चाले है उन पे। वो ऊपर बैठे भगवान सब कुछ देखण लाग रहा है, वो उनके कर्मां की सजा आप दे देगा उनने। चल ठीक सै, नू कर, एक लस्सी का गिलास ल्या तेरे। हाँ, ल्याऊँ। कुतड़े, आण लाग रहा हूँ मैं। आज थारी जिंदगी का आखिरी दिन होगा। वे कित गए? स्याणा, स्याणा, बाथरूम कानी तो ना गए? अरे जनक बेटा, एक बार थारी कुल्हाड़ी मिल जाएगी के? ना काकी, म्हारी कुल्हाड़ी धोरै आज टेम कोन्या। अरे बेटा, क्यों झूठ बोलण लाग रह्यो सै? हाथ में ले रह्यो, ठा ली नी सै या? ना काकी, आज या शुभ काम करण खातर जाण लाग री है। इसा के करेगा बेटा आज? आज मैं इस कुल्हाड़ी तै किसे की जान लेण खातर जाण लाग रह्या हूँ। जनक, जनक बेटा, यो जनक तो आज किमे घणा छोह में भरया सै, यो कदे किसे की जान ना ले ले। इनके घरां जाके बताऊं सूं। चालो पहलवान जी, क्यां की बाट में बैठे सो? अरे मन्नै तेरे खातर चा बणवा राखी सै। अच्छा पहलवान जी। और तेरे पेट में किमे जावैगा जब तो मशीनरी काम करेगी तेरी। हाँ भाई साहब, या बात तो ठीक कहो सो। पहलवान, बाहर निकल, तन्नै घणा शौक सै ना लुगाई छेड़ण का, जै मर्द का बच्चा ना तो मेरै हाथ लगा के दिखा तू। बाबू, इसकै के दिक्कत सै? कहवै तो करूँ के इसका इलाज? एक मिनट रुक बेटा। अरे जनक, तेरा दिमाग तो ठीक सै के? अक बावळे कुत्ते नै पाड़ राख्या सै तू। पहलवान के घर नै आके अर पहलवान नै ललकारै सै तू। आज जो तन्नै हरकत करी है ना, उसकी मेरे भीतरला में गहरी चोट लागी है। अर चोट लाग्या माणस किसे नै भी ललकार सकै है। अरे तो आ जा ना फेर, उड़ै खड़े खड़े के पहलवान बण रह्या सै? रुक जा। अरे डट जा ना, क्यों अपणी स्यात नै बुलावा देवै है? थम एक बार मेरे हाथ छोड़ दो, फेर बताऊंगा मैं थमनै कौण किसकी स्यात नै बुलावा दे सै। थम दोनों भी न्यू करो, इसनै थोड़ा मजा चखा द्यो, इसनै भी तो बेरा पाटै, पहलवान नै ललकारण का अंजाम के हो सै। ध्यान के। कित गए? सुणै है के? माँ। हाँ, के कहती? थारा बेटा देख्या के? आई रोटी नी घालै थी, तन्नै बेरा होणा चाहिए। माँ, उननै तो एक टूक भी ना खाया, रोटी तो नू की नू खाट पे धरी है। मेरे तै नू बोली, लस्सी का गिलास लेके आ, अर बेरा ना कड़ै चले गए आई इतणे। कित जा सकै? चल गली में देखांगे, आजा। चल माँ। माँ, वे तो गली में भी ना दिख रहे। के कर ले इस छोरे का, बिना बताए लिकड़ जा है बाळकां की ढाळ। ए सुमन, जनक नै देखो के थम? हाँ बेबे, तन्नै कितै देख्या के? हाँ, देख्या जिब तो बतावण आई सूं। तावली बता काकी फेर। ए, वो तो बहुत घणा छोह में हो रहा था और हाथ में कुल्हाड़ी भी ले रहा था। माँ। और बेटी न्यू कहवै था, अक आज किसे की जान लेवण जा सै। माँ, वे पक्का उड़ै गए होंगे। चल जल्दी। दे, अच्छी कोनी दे इसकै। ईब बोल। अरे ईब बोल, सै के किमे गुंजाइश तेरे गात में और बोलण की? पहलवान जी, है कि अच्छी सर्विस होगी। इब कई महीना तक यो खाट सेकण जोगा हो गया। अनूप, न्यू करिए, इसनै गांव आळे चौराहे में गेरिए। लोगां नै भी तो बेरा पाटै, पहलवान के खिलाफ ना ठाण का के अंजाम होया करै। बस बस, बहुत मार लिया। आ जाओ, एक जोटा लगा लो। बाबू, ले चाह आगी, चाह पी ल्यां। इब चाह पीवण में भी एक एक घूंट में न्यारा ही मजा आवैगा। स्याणा, आपनै इसकै किमे घणे ना धर दिए, यो मर जाता तो और? तो धरती पे बोझ कम हो जाता, दुनिया में रहे, इसके मरण तै बता के फर्क पड़ै था? बेटी, पहलवान के आगै गरीब की जान की कोई कीमत ना होया करै। अर ये तो मेरे आगै वैसे भी जीमता भी मरा बराबर है। ठीक सै बाबू, चाह ठंडी होण लाग रही है, आ जाओ पी लो। माँ! जनक! स्याणा, यो क्या हो गया? ल्यो, ये और आगी रोवो पिट्टो करण। अनूप, इननै कह जाओ कि ले जाएंगे इसनै मरण तै पहली, ना चाह पी के फेर जोटा मारांगे इसनै समारण का। इसकी सांस बंद है, इससे पहले का इलाज करा लो। जमराज चौखट पे खड़्या सै तारी पे, इसकी बाट में। पहलवान, तेरा जोर बस गरीबां पे चालै है। कदे तू म्हारी इज्जत गेल्या खेलै, कदे म्हारी जान गेल्या। हमनै बिगाड़ के राख्या तेरा। देख जनक की माँ, इसमें मेरी थोड़ी सी भी गलती ना है। यो आया था मेरे घर नै हाथ में कुहाड़ी लेके मेरे पे हमला करण खातर, अर मेरे घर नै आके कोई मेरे पे हमला करै अर मैं हाथ पे हाथ धरे बैठा रहूंगा? पहलवान, तेरी करतूत तू भी जाणै है, वो तन्नै अच्छी तरह बेरा तन्नै के करा है। इन बाळकां आगै घणा दूध का धोळा बणण की कोशिश मत करै। स्याणा उठो, चलो अपणे घरां चलो, उठो। ले जाओ, ले जाओ इसनै, ना आड़ै पड़्या पड़्या ही निपट जाएगा। पहलवान जी, इसमें इतनी हिम्मत कड़े तै आगी, सोचण आली बात सै। अरे अनूप, कल बिटोड़ा में आपां इसकी घरआली नै छेड़ आए थे थोड़ी सी, और गरीब के धोरै के हो सै, एक इज्जत ए हो सै, या इज्जत पे बात आगी तो इसका खून उबाळा लेगा। अनूप, चाय के साथ बिस्कुट भी लेवेगा के? ना ना भाभी, मैं तो चाय चाय पी लूंगा। अरे ले लेता बिस्कुट भी। ना ना भाई। बेटा, चाल, चाय पी लो सैट दे सी, फिर आज वो ठेका की बोली लागेगी ना, वो बोली पे भी चालणा सै। ठीक सै बाबू। आ जाओ। चल। भाई, किमे आराम लाग्या दवाइयां तै? हाँ माँ, सै किमे फर्क तो। हे राम जी, उन दुष्टां का भी यो ही हाल कर दिए। देख, मेरे बेटा का के हाल बणा दिया। स्याणा, लो दूध पी लो, हल्दी गेर के ल्याई हूँ। हाँ भाई, बैठा हो ले। ले, पी लिया। एक घूंट और बची है, इसनै भी पी लो, एक घूंट का के छोड़ना। ले, तेरे को भावै ना, जितना भावै था उतना लिया पी। भाई, पी ले, खाए पिए बिना खड़ा ना हो जाया करै खाट में तै। न्यू कर, थोड़ी देर लेट जा। ए माँ, लेट रह्या हूँ कई देर का। देह बळबळ और उठण लाग गी खाट में। बैठण में तो कोई तकलीफ ना हो रही ना आपनै? ना, कोई तकलीफ ना है। बेटा, इब इन दुष्टां का के करणा है? माँ, उनका कुछ बिगाड़न का चक्कर में अपणा ए इतना कुछ बिगड़ गया। अब इन फालतू बातां नै छोड़ के पहले इनके ठीक होण पे ध्यान दो। ठीक तो हो जाऊंगा स्याणी, पर इनका भी तो कोई ना कोई राह बांधना तो पड़ेगा। जी रहण दो ना, आपां किसी भी चीज में उनका मुकाबला ना कर सकते। बहू ठीक कहै बेटा, उस लड़ाई लड़न में कोई फायदा कोनी जिसमें पहला ही हार लिख राखी हो। माँ, थम मेरी बात नै समझो, वे आज नहीं तो काल फेर अपनी हरकतां पै आवैंगे। हम कद लग उनका अत्याचार बर्दाश्त करते रहेंगे? स्याणा, उनके स्यामी अपणी कित्ते भी पार कोनी बसावै। पैसा उन कन ज्यादा, पावर उन कन ज्यादा, लोग उन कन ज्यादा, अर ऊपर तक पहुंच उनकी। ठीक सै, तो थम न्यू चाहो हो ना, तो मैं अपनी हार मान ल्यूँ हूँ। मैं अपने मन तै काढ द्यूँ हूँ उन तै बदला लेण का ख्याल। भाई, मैं तो न्यू कहूँ, तू जल्दी सी ठीक हो जा अर अपना काम धंधा संभाल ले। इब जितनी जल्दी हो सके ना, उनका कर्जा तारांगे आपां। इस दिहाड़ी मजदूरी में के कर्जा उतरै है माँ? कितै बैंक में डाका गेरना पड़ेगा, जब जाके उनका कर्जा पाटेगा। ना स्याणा, अपनी मेहनत पे भरोसा राख। जै हमने गलत तरीके तै ही पैसा कमाणा होता, तो कद के कमा लेते, क्यों दो टाइम की रोटियां ने भी तरसते? हम आमने सामने तो कुछ ना कर सकते, पर कानून की मदद तो ले सकां हाँ। बेटा, कानून कौन सा गरीबां की सुण लेगा? कानून तो अमीरां के हाथ की कठपुतली है, ज्यूकर ये नचाओगे ने, कानून न्यू ए नाचेगा। आधे तै ज्यादा पुलिस वाले तो सरकार की तनख्वाह के भरोसे कम और इनकी दी हुई रिश्वत के भरोसे ज्यादा है। तो थम मन्नै ना नू की करण दो, ना नू की, तो माँ फिर हम बर्दाश्त करते रहां के? ना बेटा, हम जोखम ठाण की हालत में ना हाँ। तू एकला कमाण आला है घर में, अर जे तेरे किमे हो गया, तो हमने तो चून भी पड़ोसियां के तै मांग के ल्याणा पड़ेगा। माँ, थम मन्नै एक बार थाने में तो जाण द्यो, बाकी आगा की आगे देखां फिर। स्याणा, इस हालत में आप कित जाओगे? कितनी चोट लाग रही है आपके? अरे बावली, तन्नै इस चीज का तो ज्ञान कोन्या। इब सही मौका है, FIR होगी, मेडिकल बनेगा, तो पुलिस नै किमे तो सबूत मिलेगा। ठीक सै स्याणा, जे ना ए मानो तो करके देख ल्यो अपने मन की भी। तो बता माँ, के करना चाहिए? भाई, तेरे जी में आवै ना वो कर, पर किमे भी करण तै पहले नू जरूर सोच लिए, तेरे पाछै तेरी माँ अर तेरी घरआली है, जिनका तेरे सिवा कोई कोना धरती पर। ठीक सै माँ। आ गए जी आप? हाँ, आ लिए। के रहा ठेके का, आपां नै मिल्या ना? और तन्नै के लाग्गै है, छोड़ देंगे हम? अच्छा, फिर सामने वाली पार्टी क्यूकर मानी? मैं अर बाबू उनके घरां जाके बैठ गए, जिस हिसाब तै माने, उस हिसाब तै मना लिए। अच्छा। बस फेर के था, बोली में तो वो फॉर्मेलिटी खातर गया था, ठेका तो आपां नै मिलना था। चलो, भगवान की दया तै अपना यो काम भी बन गया। ऊँ तो इसमें भगवान तै ज्यादा मेरा अर बाबू का हाथ सै। जब भगवान के भरोसे ये काम छोड़ते तो मुश्किल ही होना था। बाबू भी आ लिया के? हाँ, बाबू भी आ लिया। फिर किमे चाह पानी? ना ना, जूस पी के आए थे रास्ते में। ठीक सै, तो फिर आराम करो तुम। हाँ हाँ, ठीक है। बेटी रुकिए एक बार, मन्ने लिकड़ जाण दे। क्यों बुढ़िया, तू के रेल ले रही है? निकल जा। हाँ बेटी, तू न्यू किस तरह बोली? जे 1 मिनट इस झाड़ू ने रोक देगी तो के हो जाएगा? गली में के माणसां ने लिकड़ जाण दे। ठीक बोलूं हूँ बुढ़िया, जै तेरा आड़े का गुजरती का थोड़ा बहुत अड़ंगा लाग भी जावेगा तो किम्मे कोनी बिगड़े, ऊं भी थम अड़ंगे में ही रहो हो। बड़ी बदतमीज है बहू तू तो, तन्ने तो छोटे बड़े तै बात करण की कोई तमीज कोनी। बुढ़िया, निकल जा, ना तन्ने आज ही सारे लक्षण सिखा दूंगी। मैं ना लागू तेरे मुंह, मैं तो चाल ली। हाँ तो बुढ़िया निकल जा, ना ले लूंगी गोड़ियां तले। माणस धोरै दो पैसा के हो ज्या सै, माणस ने माणस समझणा ही बंद कर दी। राम राम साहब। हाँ, राम राम। साहब, रपट लिखवाणी थी। हाँ तो लिखवा, उरे रिपोर्ट ही लिखी जाया करे, और के अड़े कन्यादान लिखा जाया करे? साहब, मैं कनीना ती हूँ, जनक नाम है मेरा। तेरे बाप का नाम? रण सिंह है जी। हाँ तो इब बता, के बात हुई है? तन्ने इतनी बड़ी रामायण सुणा दी, इब नू भी बता दे, अक या रिपोर्ट लिखणी किसके खिलाफ है? जी, पहलवान है कृष्ण मलिक, उसके खिलाफ है। खड़ा हो। के होया साहब? तन्ने नू बेरा है, तू किसके खिलाफ रिपोर्ट लिखवाण लाग रहा है? बेरा है साहब, मेरे गांव का है कृष्ण मलिक, उसके खिलाफ लिखवा रहा हूँ। अरे बावली बूच, तन्ने नू बेरा है, पहलवान चीज के सै? आज तक इसा कोई पैन ना बण्या है जो पहलवान के खिलाफ रिपोर्ट लिख दे, अर ना कोई पुलिस वाला ऐसा पैदा होया है जो इसके खिलाफ रिपोर्ट लिख दे, अर ना कोई पैदा होवेगा। क्यों साहब, पहलवान जितना बड़ा माणस है ना, उतना घटिया माणस भी है। अरे चुप हो जा तू। अगर जे तेरी ये बात इस थाने की दीवार ने सुन ली ना, तेरे ऊपर आके पड़ जाएंगी। इस थाने की दीवार भी पहलवान की बुराई नहीं सुन सकती, समझा तू? नू क्यों ना कहते साहब कि आप बुराई ना सुन सकते पहलवान के खिलाफ? बकवास नहीं। उनके हरे हरे नोटां ने आपके कानां में रुई ठूस दी, जिस करके म्हारे बरगे गरीबां की ना सुणदे थम। अरे तू जावे सै अक तन्ने ही गेरूं भीतर? जाऊँ हूँ साहब, जो जेल में गेरना चाहिए उसका तो आप कुछ करते नहीं। खुला सांड के ज्यूं गरीबां ने पैरां तले कुचलण लाग रहा है, उसका तो आप तै कुछ बिगड़ता नहीं। तू नहीं माने, तेरे बरगे ज्ञानी उरे दिन में 36 आवे हैं। हमने भी अपने बालक पालने हैं, पाल लेण दे भाई। ठीक है साहब, आपकी आंख्यां स्यामी टूट्या फूट्या आदमी खड़्या है अर पहलवान के दामन में आपने कोई दाग भी नजर ना आता। किसे ने सही ए कही है, कानून अंधा होवे है। अरे ओ गुग्गा, तू जा, जा भाई, क्यों म्हारा अर तेरा टेम खराब करे है? अपने घर जाके आराम कर, तेरी हालत ना है केस लड़न की। हाँ, ठीक कह्या साहब। गरीब आदमी ने रोटी की लड़ाई लड़न तै फुर्सत मिले, तो अपने हक की लड़ाई लड़े। आ जाए टेम खराब करण खातर, आधा घंटा खूट दिया। हेलो। हाँ इंस्पेक्टर। पहलवान जी, ठीक ठाक हो? मैं तो ठीक सूं, तेरी बता। मैं भी ठीक हूँ पहलवान जी। और बता, क्यूकर याद करया? बस पहलवान जी, आपके गांव में तै आपके खिलाफ कोई रिपोर्ट लिखवाण आया था। अच्छा? हाँ, जनक नाम बतावै था अपना। अच्छा, इसकै इब भी अक्कल ना लागी। इबकै तो छोड़ दिया था, अर फेर फंसेगा ने तो बचेगा नहीं। थोड़ा समाई तै काम ल्यो पहलवान जी, इन फालतू आदमियां तै माथा मार के के काढोगे आप? अरे तन्ने ना बेरा इंस्पेक्टर, मेरे घरां आया था वो मेरे पे हमला करने। अच्छा पहलवान जी। और जब तो उसका बढ़िया आला इलाज बांध्या ना, मन्ने क्यां नै मुंह लगाणा था वो। चलो, आज तो मन्ने धमका के भगा दिया, पर आगे तै ध्यान राखियो। इंस्पेक्टर, रिपोर्ट रापोर्ट की चिंता मैं ना करया करता। थम क्यांतर बैठे सो थाने के में? अरे जब मैं मंथली देण लाग रह्या, तो किमे तो अपना फर्ज निभाओ थम। हाँ पहलवान जी, वो तो करया ही है जितना हो सक्या, बस आप अपनी तरफ से ध्यान राखियो। ठीक सै। ठीक है पहलवान जी। के बात होगी बापू, किसका फोन था? थाने म्ह तै अमित इंस्पेक्टर का था। अच्छा, सब ठीक तो है? अरे सब ठीक सै, तन्ने क्यां की चिंता करण की जरूरत ना सै। फेर भी बाबू, किमे बात तो हुई होगी। अरे काल आपां नै वो जनक की सर्विस ना कर दी थी के? वो अपणे खिलाफ थाणा में रिपोर्ट लिखवाण जा रह्या था। अच्छा बाबू, उसकी इब भी आँख ना हुई के? रस्सी जळ गी पर बळ नहीं गया। अरे कर लेण दे नै, के करेगा, अपणा कोई कुछ किमे बिगाड़ सके सै? फेर भी बाबू, मैं नू सोचूं हूँ, उसमें इतनी हिम्मत आ कित तै गई? अरे भर दिए होंगे किसे नै उसके कान, इब आपां नै के बेरा उसका कौण बुरा चाहवै सै? बाबू, तू कहवै तो उसनै फेर समझा के आऊं के? बावळा सै के बेटा, आपां नै इन छोटी मोटी बातां चक्कर में क्यां खातर पड़ना सै? अपणा कन और थोड़ा काम सै। तू न्यू कर, अनूप कन फोन मिला अर उसनै बुला ले, खेत कानी जाके आओ, काम ठीक ठाक चाल रह्या सै के, देख आओ एक बार जाके। करूँ हूँ बाबू फोन। हेलो अनूप, घर नै आइए भाई एक बार। आवै है बाबू। ठीक सै, जा आओ। आ गए स्याणा, के होया, लिखवा आए रिपोर्ट? गरीबां की कोई ना सुणता स्याणी। के होया स्याणा? वो ही होया जो सदा गरीबां गैल होता आया है। के बोले पुलिस वाले? पहलवान के हाथ भी करे हैं पुलिस आले। पहलवान नै नोटां की चमक तै सारा कानून अंधा बणा राख्या है। पुलिस आळां नै पहलवान की चमचागिरी के अलावा कुछ ना दिखदा। स्याणा बस, आप नू माड़ा मन ना करो। जै आप इन्नू टूट जाओगे तो म्हारा के होवेगा? उस साले हरामी की हरकत तै ज्यादा तो मैं पुलिस की लाचारी नै टूट दिया। स्याणा, मैं जब्बे तो कहूँ थी, हम चाहे कुछ कर लेवां, उसका कुछ कोनी बिगड़ै। सब के पे कब्जा कर रखा है इसने। पुलिस इसके बस में, सरपंच इसके तलवे चाटे, नेता मंत्रियां गैल इसकी उठ बैठ, आंधा पीसा है इस धोरै तो। कोई ना, छोड़ो आप, जो हो गया सो हो गया, भूल जाओ। इब आगे की सोचो, तावली सी ठीक होकर काम की सोचो आप। हाँ, सही कहवै है स्याणी तू। चलो, चाय बना दूं आप खातर। हाँ ए, आज खुद ए बटोड़े में गई थी के? और वा बहू और काम लाग रही थी, मैंने सोची मैं जा आऊँ। बढ़िया करया बेबे, पर न्यू बता, जनक का के ढंग सै? बेबे, सहज सहज आराम होण लाग रहा है, गुम चोट बत्ती है। चलो ठीक सै। हाँ ए, जनक के या के ध्यान में आई, पहलवान तै आमी स्यामी लड़न चाल पड़या। बस बेबे, के बताऊँ, होगी थी किमे बात। हाँ ए, पूरे गाम में इसा कोई भी कोनी जो पहलवान तै लड़ सके। अर जनक, जनक तो पागलां आला काम करे था यो। कोई ना बेबे, इसा ए छोला सै म्हारा जनक, होगी गलती छो छो में। बेबे, जनक नै समझा के राखिए, आगे तै इसा कुछ ना करे, ना तो पहलवान उसकी हड्डी पसली एक कर देगा। ठीक सै बेबे, समझा दूंगी। इब मैं चालूं, मन्नै वार हो। ठीक सै बेबे, अपणा ध्यान राखिए। दुनिया नै बेरा ना के मजा आवै है गरीबां के स्वाद लेण में, नू नहीं अपणे काम तै काम राख ले। हाय राम, कितना सुंदर नेकलेस है, मेरे तो यो पसंद आ गया। कित गए वे? इन्हें तो कहनी पड़ेगी खरीदण की। सुणै है के? सुणो जी। हाँ। देखियो नेकलेस कितना बढ़िया है। हाँ, लाग तो बढ़िया ही रहा है। मेरे यो पसंद आ गया, दुआ दो मन्ने। ये तो घणा महंगा हो गया यार। महंगा कोनी, बस 3 लाख रुपया का ही है। कर दियो ऑर्डर। अरे डट जा, इब अपणे धोरै पैसे तो कोनी। अपणे धोरै इब 3 लाख भी कोनी के? बावली, दारू का ठेका लेण में सारा कैश चला गया इब के। बहुत महंगा छुट्या है ठेका, अर फिर सामने आली पार्टी तै भी तो कैश देणा पड़ गया। कोई ना, इब की बारी मन मारना पड़ेगा। तू थोड़े दिन रुक जा, 4-5 दिन में एक बड़ी पेमेंट आणी है, फिर ले लिए। ठीक है, पर यो लेऊंगी जरूर मैं। ठीक सै, ले लिए। स्याणा, लो उठो, दवाई ले लो। अरे ल्या दे। दर्द में सै आराम किमे पहले तै? हाँ, दिन ब दिन आराम तो होणे लाग रहा है। चलो, हो जाओगे ठीक भगवान की दया तै। अरे ठीक तो हो जाऊंगा, वो कृष्ण के 2.5 लाख तै ऊपर कर्जा हो रहा है, अर महीने पाछे लाख रुपये भी देणे हैं उसके। मेरे तो या चिंता सी हो रही है। पहले आप ठीक तो हो जाओ, फिर भगवान इसका भी कोई ना कोई रास्ता जरूर काढ़ेगा। थोड़ी बहुत दिहाड़ी उधार मिला के 20-30 हजार रुपया का जुगाड़ बनेगा, बाकी का और जुगाड़ कित तै होगा? अरे इब तो ऊँ भी नरम दिल कोनी राखै अपने पे वो। हाँ, एक दिन भी फालतू कोनी देवै अपने तै। जाणबूझ के डंडा राखेगा, मेरे पीसे दो, मेरे पीसे दो। कोई ना, जब टेम आवेगा जब सोचांगे। इब्बे पहले चिंता करके क्यों खुद ने दुख देना? हाँ, चिंता तो हो ही रही है, कित तै के क्यूकर होवेगा। सब हो जाएगा, भगवान सबका सै। आप बस विश्वास रखो, वो कोई ना कोई रास्ता जरूर काढ़ेगा। हे भगवान, राखिए ख्याल गरीबां का। अरे अनूप। हाँ पहलवान जी। भाई, एक बार मेरी नजरां म्ह कै भी काढ़ दे, किस पे कितने लेणे सैं। बस 1 मिनट पहलवान जी। ये जी रामफल में सै 50,000 रुपया, इसका 3 महीने का टेम सै। अरे यो तो बढ़िया माणस है, दे देगा टेम पे। और जी राजबीर में सै 1 लाख रुपया। फिर इसका कद का के करार सै? इसका जी लावणिया का करार सै। अरे यो तो घणा ए लंबा टेम सै इब्बे, इसने तो ना छेड़ै इब्बे। और दुकानदार में सै जी 20,000 रुपया, जिसकी चौराहे पे दुकान सै ना। अरे तो किमे नाम भी होगा उसका? नाम अनिल, अनिल नाम सै जी उसका। अगले महीने का टाइम सै। हाँ, तो इसका टेम पे याद दिवा दिए, कदे भूल जा। पहलवान जी, या बड़ी कलम तो रह ही गई। किसकी सै अर कितने की सै? जनक की सै जी, 2,62,000। अच्छा, न्यू देख, इसका करार कद का सै? 1.5 महीना रह रहा सै जी इसका तो। इस तै ना हो पैसां का जुगाड़, अर मैं पैसे किसे हाल में ना छोड़ूं। दिहाड़ी मजदूरी करणिया आदमी इतने रुपये कठे तै पाड़ेगा पहलवान जी? अरे इब तो उसकी दिहाड़ी करण की हिम्मत भी ना रह रही। हाँ, ईब लिकड़ेगी इसकी ऐंठ। पहलवान जी, जिसके पल्ले ऐंठ हो ना, उसके धोरे कुछ ना होया करता। और जनक का यो ही हाल सै। ठीक सै, तू न्यू करिए, या तारीख अपने घर की दीवार पे लिख दे। टेम तै पहले तो टोकणा कोनी अर पाछे छोड़णा कोनी। ठीक सै पहलवान जी, या तारीख मैं थाने रोज याद दिवाता रहूंगा। इब न्यू कर तू, अपनी दवाई का टेम हो रहा सै, ठेका पे पूंछ के अपनी लिया, अर किमे खाण पीण का लियाइए साथ। ठीक सै पहलवान जी, ल्याऊं सूं। मैं भी बाट ही देखे था, कब सी कहो। इन कागजां में दिमाग खराब हो लिया। कोई ना, तेरा ही माइंड फ्रेश कर दूं, तू लिया जा। ठीक सै पहलवान जी। हे भगवान, इस चप्पल ने भी इब्बे टूटना था, टोटे में टोटा। एक तो पहले काम धंधा कोन्या, यो और नुकसान। के हो गया माँ? किमे ना बेटा, चप्पल की बादर टूट गई। मैं नू सोचूं था माँ, काल तै काम पे जाण लाग जाऊं। देख ले बेटा, एक आधा दिन और आराम करे तो बेशक कर ले। ना माँ, घणे दिन हो लिए आराम करते, अर ऊपर तै नुकसान पे नुकसान होण लाग रहा है। वो तो बात सही है बेटा। घाली कोनी के चप्पल में या बादी? टूट गई भाई या बादर, दुकान पे जाऊंगी जब ले आऊंगी, ना इतने तो कातर बांध के काम चला लूंगी। कोई ना माँ, एक जोड़ी नई चप्पल ले आऊंगा मैं। ना भाई, कोई फालतू खर्चा करण की कत्ती जरूरत नहीं। अर के बिगड़ रहा है चप्पल का? बादी तो टूटी है, मैं कर लूंगी किमे न किमे जुगाड़। ठीक सै माँ, नू थी, पहलवान के 1 लाख रुपये देणे हैं, तो किमे दिहाड़ी भी रह रही है अर लोगां में उधार भी रह रही है, तो सारे पीसे इकट्ठे कर ल्यूँ हूँ, उसके देणे भी हैं। हाँ भाई, जितनी जल्दी पीसे इकट्ठे हो सके ना, मार उसके माथे में। वो भी किमे घणा बढ़िया आदमी कोन्या वो, ना तो थोड़े बहुत आगे पाछे भी दिए जा सके थे रुपये। कोई ना माँ, देख ल्यूँ हे बर कितने पीसे इकट्ठे हुए हैं, फिर और किताने भी हाथ पैर मारने पड़ेंगे। ठीक सै बेटा, भगवान पर भरोसा रख, सब किमे ठीक हो जाएगा। हाँ माँ, उम्मीद तो या ए सै। तमन्ना, तमन्ना, कित सै? हाँ, आई। तावळी आ। हाँ जी, के कहो थे? देख, तेरा नेकलेस आ गया। इतना बड़ा सूटकेस में नेकलेस आया है? अरे पागल, पैसे हैं इसमें। इब तू अपने पसंद का नेकलेस ले आइए। Thank you so much. आप मेरा कितना ध्यान राखो हो। मैं जिस भी चीज पर आंगली धर दूं, आप वा मन्ने ल्या के दे दो हो। अरे बावली, और मैं कमाऊँ किस खातर हूँ? तू ऐश कर। जब तै आपकी गेल्यां ब्याह होया है ना, उस्से दिन तै ऐश हो रही है मेरी तो। चल ठीक है, इब थोड़ी ऐश मेरी भी करवा दे। के मतलब? अरे किमे बढ़िया सा खुआ पिया दे। फेर तो बिल्कुल सही टेम पै आए हो। आज मौसम नै देख के मन्नै पकौड़ां की तैयारी कर राखी है। तो तावली बणा ले फेर, ये पकौड़ां का नाम सुणके रुक्या नहीं जा रहा। आ जाओ तो मेरी गेल्यां ही चालो, गरमा गरम खा लियो रसोई में ही। ठीक है, तू चाल, मैं इसनै धर के आऊँ। हाँ, आ जाओ। पूनम, पूनम है, खड़े हो, खड़े हो, के हो गया तेरे? आए? माँ, चक्कर सा आ गया। हाय, तू तो कती ताती बळै है, ताप चढ़ रहा है तेरै तो। हाँ माँ, भड़क सी तो लाग रही थी सबेरा की। अरे तन्नै मेरे तै बताई क्यों ना फेर? माँ, मन्नै नू सोची, काम करके थोड़ा आराम करूँगी तो हो जाऊँगी ठीक। पड़ा रहण दे इस काम को, चल भीतर। घाम भी तो कितना तेज पड़ै है। बता दिया करें, आसंग ना हो तो। तू बैठ, मैं तेरे ताईं पाणी ल्याऊँ। ले, पाणी पी ले थोड़ा सा। चल बेटी, तन्नै डॉक्टर कै ले चालूँ, दवाई दुवा ल्याऊँगी। माँ, डॉक्टर कै चाल के के करांगे? दवाई कोनी देवै वो, उसकी उधारी इतनी हो रही है, बिना पीसा के दवाई ना देवै वो। बेटी, थोड़ी देर लेट जा, आराम कर ले, मैं देखूँ, मेरे धोरै थोड़े बहुत पीसे होंगे। ठीक सै। इसमें तो 20 रुपये हैं, 20 रुपये में तो दवाई कोनी आवै। न्यू करूँ, पड़ोस में तै मांग ल्याऊँ, बहू तै दवाई दिवाणी बहुत जरूरी है। हाँ, सै के घरां? हाँ बेबे। हाँ जी। ठीक सै बेबे? हाँ जीजी, मैं तो ठीक सूं, पर मन्नै किमे तू ठीक ना लागती। बेबे, मैं तेरे धोरै आज एक मदद मांगण आई हूँ। बता बेबे, के मदद चाहिए? बेबे, मन्नै 500 रुपये दे दे, बहू बीमार हो रही है, उसतै दवाई दवा के ल्याणी है। हाय बेबे, महीना के आखिर में मेरे कन कित तै पैसे आवैं थे? जब पिलसण आवै, जब दो चार दिन पैसे रह्या करैं। फेर कोनी हो 500 रुपया का जुगाड़? बेबे, पैसां की मदद तो ना होवै, किमे और मदद हो तो बता। ना बेबे। अनूप। हाँ भाभी। सारा दिन के लिखे जावै इस रजिस्टर में? भाभी, सारा लेन देन का हिसाब राखणा पड़ै सै, किस तै कितना लेणा सै अर किसनै कितना देणा सै, अर जो काम धंधे चाल रहे सैं, उनका भी हिसाब राखणा पड़ै सै, कौण से में कितना फायदा होया सै अर कौण से में कितना नुकसान। अच्छा, यो तो बहुत बड़ा काला काम सै। हाँ भाभी। हे बहू, बेटी, मैं तो दुरास लेकर आई हूँ, मेरी एक मदद कर दे। के है बुढ़िया, क्यों पिंडिया के बाल पाड़ै है? ए ताई, नू क्यूकर घर में बड़गी? किसी के घर में आण से पहले पूछणा ताछणा भी हो सै। बेटा, मन्नै एक जरूरी काम था, ज्यां तै आई हूँ। अनूप, गेट पे कोई कुत्ता बांधणा पड़ेगा, मुंह ठा के कोई भी भीतर बड़ जा है। हाँ भाभी, नू तो कोई आतंकवादी भी घुसपैठ ना करता, जै तरह की ये ताई आई सै। ए बुढ़िया, एक तो दूर हट के बात कर, बोल के बात सै। बेटी, मन्नै 1500 रुपये दे दे, मेरी बहू बीमार है, मन्नै डॉक्टर के जाणा है। अच्छा, तेरा ही छोरा था ना जनक, जो मेरे सुसरे कै मारण आया था? आज जब तन्नै उसकी जरूरत सै, कित सै वो? बुला उसनै, मांग उस पै रपिये। बेटी, आज इतने दिनां के बाद तो वो काम पै गया है, वो तो सांझ नै आवैगा घरां। तो फेर सांझ तक वा पूनम की बच्ची नू ही बिना दवाई पाणी के रहवैगी? बेटी, तू मेरी मदद कर दे, मैं उसनै इब्बे दवाई दवा ल्याऊंगी। अनूप, तन्नै के लागै है, इस बुढ़िया की मदद करनी चाहिए कि नहीं? भाभी, आप इस घर की मालकिन सो, आपके जी में आवै वो करो। तो इस घर की मालकिन दयालु भी है, अर मन्नै इसा लागै है, इसकी मदद करनी चाहिए। तो भाभी, कर दो। ठीक सै। तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई, तन्नै बहू तै मेरी मदद करण की कही। ताई, मैं इस घर का नौकर सूं, बाकी करनी तो इनने अपनी मर्जी की सै। दे दे बेटी। रुक बुढ़िया। ताई, ये हिसाब में तो लिखण दे। ना अनूप, ये रुपये हिसाब में ना लिखणे, ये तो मैं इस बुढ़िया ने देऊंगी, और इसने ये उल्टे भी ना करने, पर मेरी एक शर्त है। के शर्त है बेटी? ताई, किम्मे भी शर्त हो, बस तू हाँ कर दे। देख बुढ़िया, तन्नै पीसे मिल जाएंगे, पर इस दुनिया में कुछ भी फ्री में ना मिलता। तो मन्नै के करना पड़ेगा बेटी? तन्नै म्हारा मनोरंजन करना पड़ेगा। मतलब? मतलब यो है बुढ़िया, तन्नै पुराणे गीतां पे नाचणा है, अर मन्नै बेरा है तन्नै डांस बहुत बढ़िया आवै है। किसी बात करे है बेटी, इस उम्र में के नाच्या जा है? मन्नै पड़ोसियां के ब्याह में तेरा डांस देख्या था, तू बहुत बढ़िया नाचै है, तो ये मेरे खातर भी नाच सकै है। बेटी, मन्नै तो नाचे कई साल हो गए, इब कोन्या रह रहा याद। वो बारणा याद सै जिसमें तै तू आई है? निकल जा आड़े तै। बेटी, नू ना करे, मैं भीड़ पड़ी में आई हूँ तेरे धोरे। तो फिर नाच, जितनी देर नाचेगी उतने ही ज्यादा पीसे मिलेंगे तन्नै। ठीक सै बेटी। सास मेरी मटकणी नै दामण लिया पैर, के बुड्ढी नू मटकै, के बुड्ढी नू मटकै। बस बेटी। बस के, गड्डी पूरी रह रही है, जो नीचे रुपये पड़े हैं वे हैं तेरे, जितना नाचेगी उतना रुपये मिलेंगे। नाच मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा। नाच मेरी, तुझे पैसा मिलेगा। बुढ़िया, पूरी एक गड्डी उड़ा दी है तेरे पे। चुग ले। वाह ताई, खूब कमाई कर ली आज तो तन्नै। बुढ़िया, एक बात बताऊं तन्नै, ऊं तो थारे पे म्हारा कर्जा उतरे नहीं। एक काम कर, मुजरा करण लाग जा, खूब कमाई होवेगी। तेरी माँ की उम्र की हूँ मैं, किमे तो लिहाज कर ले। ज्ञान ना देवे, रपिया चुग अर चालती बण आड़े तै। भाभी, एक बात समझ में ना आई। के? तू बस 10-10 के नोट ही क्यों लेके आई? मैं माणस की औकात के हिसाब तै रुपये उड़ाया करूं, और इस बुढ़िया की औकात 10 रुपया तै ज्यादा ना है। चलो, बढ़िया भाभी, मेरा भी सुथरा टाइम पास हो गया। चल ठीक सै, मैं इब जाके आराम करूँ हूँ। ठीक सै भाभी, मैं भी इतने पहलवान जी अर आए, इतने बैठक में बैठ के हिसाब किताब जोड़ ल्यूं सूं। ठीक सै, जोड़ ले। पूनम, पूनम है, चल तन्नै दवाई दवा ल्याऊं। माँ, कित गई थी तू? अर नू क्यूकर हो रही है? किमे ना बेटी, गर्मी घणी हो रही है अर पड़ोस में तै पायां पायां चाल के आई हूँ, पसीने आ गए। माँ, तेरे तो सांस भी चढ़ रहे हैं, थोड़ी देर में चाल पड़ांगे। तू नू कर, पाणी पी के आराम कर ले थोड़ी देर। ना बेटी, डॉक्टर कै चाल पहले, चल। माँ, तू मन्ने ठीक करण के चक्कर में कदे खुद बीमार ना पड़ जाइए। ए, किमे ना हो रहा मेरे, मैं ठीक सूं। तू चाल डॉक्टर कै, खड़ी हो। गर्मी नै भी तोड़ पाड़ राख्या सै भाई। न्यू कर बेटा, बहू नै बोल के पीण का पाणी मंगवा ले। मंगवाऊंगा मैं। तमन्ना, पाणी लेके आइए। पहलवान जी, राम राम। राम राम। आ लिए के आप? हम तो आ लिए, पर तू अड़ै था के? हाँ पहलवान जी, मैं न्यू सोच्या अक सारा हिसाब किताब बता के आपसे घर चला जाऊं। फिर सारा हिसाब किताब लगा लिया ना? हाँ भाई, लगा लिया। लो जी, पाणी पियो। ले बाबू, पाणी ले। जिस काम खातर गए थे, वो बण गया ना? हाँ, बणे जावैगा। पहलवान जी, आज तो अलग ही किस्सा बण गया आपके आंगण में। इसा के कर दिया तमने म्हारे पाछे तै? पूरा किस्सा तो भाभी बतावैगी अपणे पावन मुख तै। बात दरअसल 3 घंटा पहले की है। जनक की माँ मेरे धोरै रपिये मांगण आई थी। ए बेटी, दे तो ना दिए सैं उसतै, अपणे पहले घणे रपिये हो रहे उनमें। बाबू, पूरी बात सुणो पहल्यां, बीच में मतना बोलो कोई सा भी, लास्ट में मजा ना आवै तो कहियो। ठीक सै, तो सुणा आगे की बात। फेर वा पीसे मांगण आई, तो मन्नै पीसे की हाँ कर दी, पर एक शर्त धर दी उसके सामणे। वा शर्त के थी बेटी? शर्त या थी बाबू, जब तक बसंती नाचेगी, जब तक उस पे पैसे बरसेंगे। अच्छा। बेटी, यो तो तन्नै कमाल कर दिया। फिर आगे? फेर आगे के बाबू, 1000 रुपया के बदले बुढ़िया पे 1 घंटा तक मुजरा करवाया मन्नै। अच्छा। और पहलवान जी, मजा आ गया हमनै तो। आज तो दिल खुश कर दिया बेटी। स्याणी, तू भी चौधरी आली रीस करण लाग गी थोड़ी थोड़ी। और के, थोड़े दिन में पूरी रीस करण लाग जाऊंगी। स्याणी, क्यूकर खाट में लेट रहे दोनों? स्याणा, सवेरे तो मेरै बुखार हो गया, गर्मी इतनी पड़ै है, इब काम करण की भी कती हिम्मत ना है। जनक, आ गया बेटा? हाँ माँ, आ गया मैं तो। थम दोनों क्यूकर बीमार होगी? अरे भाई, म्हारा के जोर सै। फिर दवाई तो ली होगी थमने? हाँ जी, गए थे हम दिन में डॉक्टर के। माँ मेरे तै दवाई दिवा के ले आई थी, अर जब माँ की तबीयत बिगड़ी तो मैंने मेरे ली माँ तै, एक खुराक माँ तै भी दे दी। फिर आज के रोटी पाणी? मैं बणा दूंगी, इब तो पहले बीच बहुत घणा आराम सै। माँ, किमे खाण नै जी करता हो तो बता दिए। ना बेटा, बस ठीक सूं, मन्नै दवाई ले ली, हो जाएगा आराम। चलो आप मुँह हाथ धो लो और कपड़े बदल लो, मैं इतने खाणा बणा दूँ। कर दे माँ। अरे संदीप, उसनै आवाज मार ले भाई, कित रहगा वो इबे? अरे अनूप, आ जा ना तावळा। हाँ जी, आ गया जी। यो थोड़ा हिसाब किताब देखै था। तेरी भी शिकार के टेम कुतिया घाई हो जा सै। चाल तावळा इबे। चलो। चल। अरे संदीप, मारै ना रुक्का, कोई सै के ना आड़ै, अक गाम गुम छोड़ के भाज गए? अरे अमीरो, कोई सै के घर में? भीतर ही होंगे, और कित जावेंगे? राम राम पहलवान जी। अरे तेरी राम राम नै के धोकूंगा मैं, पैसे काढ मेरे। हाँ जी, लो पीसे, 35,000 हैं। 35,000 सैं? अर तू तो 1 लाख की कह था। वो जी, हालात इसे हैं, मन्नै पूछ राखी किसे पे, थोड़े ही दिनां में दे दूंगा। भाई, नू लारे दियां काम ना चालै, नू कर्जा ना पाटेगा, पैसे दिए काम चालेगा। हाँ भाई, पीसा के बताऊं मैं भी। पहलवान जी, 2,27,000 और रह गए इनके तो, उनका क्या करना है? न्यू कर, ये तो जमा कर दे, अर जो मूल बच गया ना, उसके ऊपर चक्रवर्ती ब्याज और लगा दे, ये ना तारे जां इन तै। पहलवान जी, नू ना करो। पहलवान जी, क्यूँ गरीबां नै मारो, क्यूँ जुल्म करो? म्हारे पै यो कर्जा तो उतरता कोनी, चक्रवर्ती ब्याज कुकर तारांगे हम? बात तो इसी करो हो जणा हम आके कर्जा दे के गए हों थारे तै, थम मांगण गए होगे हाथ पैर जोड़ के, जब दिया होगा। भाई, तेरी बात तो ठीक सै, पर म्हारी हालात भी समझ। हमने कुछ ना बेरा, हमने म्हारे पैसे चाहिए। आज की तारीख में 1 लाख रुपये देने का करार करया था अर तू हमने 35,000 में भुळावै सै। पहलवान जी, म्हारी मजबूरी है, ना तो हम कदे का कर्जा तार देते। पहलवान जी, इनका यो कर्जा 7 साल से चालता आ रहा से, ये लवे धोरे भी ना लागे से, यो तो बढ़ता ही जा रहा से। अनूप, नू बता, इनका टोटल कितना कर्जा बच रहा है? 2,27,000। ये मेरी बात सुन लो कान खोल के, थारे धोरे एक महीने का टाइम से, के तो म्हारे 2,27,000 रुपये दे दियो, ना या मकान ना खाली कर दियो। जी नू ना करो, म्हारे धोरे तो बस यो घर ही सै, अर जे यो ही ना रह्या तो हम कित रवांगे? या टेंशन म्हारी कोनी, या टेंशन थारी सै। एक महीने का करार सै ना, तो एक के महीने में दे दियो। मैं दिहाड़ी मजदूरी करणिया आदमी, एक महीने में कित तै ल्याऊंगा लाख रुपये? थारी थोड़ी ही मेहरबानी रहेगी, थोड़ा टाइम और दे दो। ना ना, इब और टाइम ना मिले, एक महीने का मतलब एक महीना। के तो पैसे दे दियो, ना इस ढूंढ ने खाली करके चलते बणियो आड़े तै। भाई संदीप, बात ने समझ्या कर, म्हारे धोरे जहर खाण के पीसे कोन्या, हम कित तै ल्यावांगे इतने पीसे? जहर खाण के पीसे मैं दे दूंगा, थम जहर तो खाओ। थारा कर्जा ना उतरेगा तो यो घर तो म्हारा हो जाएगा। और के पहलवान जी, यो घर रहण लायक तो सै कोन्या, कम से कम गोबर पाथण के तो काम आओगा। इब हम चालां हां, थम देख लियो थमने के करणा है अर के नहीं, ठीक सै? चलो बाबू। इब आपां के करांगे बेटा? माँ, देखी जागी जो होगा वो। मेरे तो इब किमे समझ में भी ना आ रही। स्याणा, इब ये घणे दिन ना रुकै, इब इनकी नजर अपणे घर पे आ टिकी। जाओ थम भीतर जाओ, मैं गाम में जाके आऊँ, करूँगा किसे ते बात। जाओ। बेटी, आपां ने किमे भी करके ना जनक की मदद करनी पड़ेगी। माँ, हम के कर सकां हां? माँ, हम भी कोई काम धंधा पकड़ां के? आपां ने अपनी टूम बेचनी पड़ेगी। माँ, टूम? हाँ बेटी, इब अपणे धोरे और कोई चारा भी कोनी। मेरे धोरे एक मंगलसूत्र धरया है, जो मेरे ऊँ भी किमे काम का कोनी इब। जनक के बाबू के जाए बाद में मन्ने तो कदे वो खोल के ढंग से देख्या ही ना है। ठीक सै माँ, मेरे धोरे तो कानां की बाली सै अर एक नथनी सै। बेटी, घर रह्या तो खाते कमाते टूम फेर जोड़ ल्यांगे। हाँ माँ, ठीक कहवै है। जनक आवै ने, इतने में टूम काढ ले। ठीक सै माँ। के ध्यान है भाई तेरा? माफ करियो साहब, मेरा ध्यान किते और था। अरे रास्ते में चाले है, 100 साधन आवे जावे, अर तेरा ध्यान किते और। खुद भी मरेगा, औरां ने मरवावेगा। माफी दियो साहब। ये तेरी शीशी भी खरगी भाई, किमे दवाई थी के इसमें? ना साहब। अरे के कहण लाग रह्या तू? आत्महत्या करना कानून की नजर में अपराध है, तन्ने तो सजा मिलनी चाहिए। साहब, जिसी मेरी जिंदगी चाल रही है ना, वा किसी सजा ते कम ना है। क्यों, ऐसा क्या हो गया? आज के जमाने में गरीब होना किसी सजा ते कम ना है साहब। अरे गरीब तो घणी दुनिया है, पर लोग तेरी की ज्यों हाथ में जहर की शीशी लेकर ना घूमते। साहब, जब आप मेरी कहानी सुनोगे ना, जब समझोगे मेरा दुख। बता भाई, तेरी के कहानी है? तेरी कहानी भी भाई पूरी फिल्मी है। गरीबी, कर्जा, साहूकार का अत्याचार, अर ना पुलिस में सुनवाई हुई। हाँ साहब। ये मेरी बात सुन ध्यान तै, आज के बाद अपने दिमाग में आत्महत्या का विचार भी मत लिए। और रही बात साहूकार की और उसके अत्याचार की, तो उसने मैं अपने आप देख लूँगा। इब थारे थाने का इंचार्ज मैं हूँ, एक सप्ताह पहले ही ट्रांसफर होया है मेरा। तू किसे भी टाइम थाने में आ और कंप्लेंट लिखवा, कार्रवाई मैं करूँगा। शुक्रिया साहब आपका। आप जैसे कानून के रखवाले हो ना, तो किसी गरीब ने जहर ना पीना पड़े। ठीक सै, जा इब तू, अर कदे भी कोई दिक्कत हो ना तो सीधा थाने में आ जाइए। ठीक सै साहब। ले बेटा। माँ, के सै यो? इसमें मेरी अर पूनम की टूम है। ये सुनार के बेच के और उस पहलवान का कर्जा तार दे बेटा। ना माँ, थम राखो थारी टूम। के बात, पीसा का जुगाड़ हो गया के? ना। फिर बेटा? माँ, रास्ते मन्ने एक पुलिस आला मिल्या, अर उसते मिल्या पाछे एक जीण की आस जागी है। ना मैं तो जहर की शीशी लेके आऊँ था घरां। जनक! या के बात करो हो आप? हाँ, या ए सच सै पूनम। बेटा, इसा ख्याल तेरे मन में आया ए क्यूकर? हम कित जाके लागांगे? तेरे सिवा इस धरती पे है किमे म्हारा? माँ, थम इब चिंता मतना करो, उस पुलिस आले भाई की सपोर्ट सै आपां ने। वो नू कह के गया है, जब भी कोई दिक्कत आवे ना, तो मेरे धोरै आ जाइए तू। बेटा, मन्ने भी सुनी है उस पुलिस आले के बारे में। वो इबे नया नया तबादला होकर आया है। थोड़े दिनां में वो भी पहलवान के रंग में रंग जाएगा, फिर अपने बरगे गरीब ना दिखे उसने। माँ, वो बोल के गया है, अर एक बार आजमा के देख ल्यां हां, अपना के जा इसमें। ठीक सै बेटा, जे तन्ने लागे है कि या बात बन जाएगी, तो आजमा के देख ले। हाँ माँ। ले पूनम। स्याणा। के बात है, आज तो बहुत ए खुश दिखे है। क्यों, मैं खुश ना रह सकती के? अरे, यो सब कुछ मैं तेरी खुशी खातर ही तो करण लाग रहा हूँ। मैं तो नू चाहूँ हूँ तू सदा खुश रहे, पर आज तो किमे स्पेशल है, बता के बात है? स्याणा, आज मेरा वो नेकलेस आण आला है जो मन्ने इतने दिनां तै ऑर्डर कर राख्या था। अच्छा, चलो, ये तो बढ़िया ही बात है। हाँ, उसने तो पहर के मेरी न्यारी टोर बन जाएगी। हाँ। पहलवान जी, यो आ रहा जनक। अरे, ओ जनक के बच्चे। हाँ पहलवान जी। जो तन्ने करार करया था ने, उस महीने में तीन दिन बाकी रह गए। याद सै ने, के तैयारी कर रखी तन्ने? तैयारी पूरी कर रखी पहलवान जी, इब का आपका काम हो जाएगा। पहलवान जी, लागे इसने किते मोटा हाथ मार लिया दिखे, बड़े कॉन्फिडेंस तै बोल रहा, लागे इब का कर्जा तार ही देगा। जै इब के रुपये ना बने ना, तो याद सै ना तेरे, घर खाली कर दिए और अपनी झोपड़ी घाल लिए किते। हाँ पहलवान जी, याद सै मेरे। ठीक सै तो चाल इब। यार अनूप, मेरे एक बात समझ में ना आ रही, इसका इतना विश्वास कित तै आ गया? हो सके सै पहलवान जी, यो गाम में से किसी कान्या रुपये लिया होगा। अरे गाम में अपने तै अमीर कौन होगा इसा? पहलवान जी, अपना तै अमीर तो कोई ना है गाम में। अरे मजा तो जब था, जब इस तै रुपये ना बनते अर आपां इसने धक्के मार के घर तै बाहर काढते। पहलवान जी, वो नजारा तो अलग ही होता। और पैसां की किसने पड़ी सै? पैसे तो अपने पड़े सड़े सैं। खैर, चल। हाँ जनक, बता, कोई परेशानी? वो साहब, उनका दिया हुआ महीना पूरा काल हो जाएगा, तो मन्ने थोड़ा डर सा हो रहा है, बेरा ना के होएगा। तू चिंता ना कर, तू नू कर, मेरे धोरै तै पीसे ले जा और उस साहूकार के दे दिए और अपना घर बचा। साहब, उनका कोई भरोसा कोनी, वे फेर भी तीन दो पाँच करेंगे, डर सा लागे है थोड़ा। कोई दिक्कत कोनी, तू फोन कर दिए, हम तुरंत आ ल्यांगे। ठीक? ठीक सै साहब। जा, चल, पैसे दूँ तन्ने। स्याणी, वे रुपये ल्या के देवै ना। हाँ जी, इब ल्याई। कौन से रुपये भाई? तन्ने किमे बताए भी कोनी। माँ, इंस्पेक्टर साहब ने दिए अपनी मदद करने खातर। अच्छा रे, इसका मतलब दुनिया में भी इतने अच्छे आदमी हैं? हाँ माँ, तू ही देख ले, इंस्पेक्टर साहब रहे। लो जी। धर एक महीना। हाँ भाई, नए नए अमीर बणे सो, द्यो किमे धन पाणी। हाँ पहलवान जी, तैयार हैं आपके पीसे, ये बैग में है। अनूप, ले भाई यो बैग। पहलवान जी, इसमें तो घणा ही पैसा सै। चिंता ना करो, जितने थारे बणे थे ना, उतने पूरे हैं। न्यू कर बेटी, यो बैग लेके तू घरां चाल, इन्नै हम देखां। अनूप, ले लक्ष्मी मेरे तै दे। के मतलब? यो घर खाली करो फटाफट, 5 मिनट है थारे धोरै। अरे भाई, या के बात हुई? पूरे पीसे दे दिए हमने तो, फिर क्यों खाली कराएं यो घर? अरे के सबूत सै तन्नै म्हारे ताईं रपिये दिए सैं? अनूप, इसनै अपणे ताईं रपिये दिए सैं? ना पहलवान जी, मेरी आंख्यां आगै तो 1 रुपया भी ना दिया सै। पहलवान, या गलत बात सै, पीसे लेके भी थारा कोनी भर रहा। थम फटाफट इस घर नै खाली करो, नहीं थारा रिमांड शुरू होण आला है। समझ्या के नहीं किमी, हैं? थम कौन से न कौन से मरोगे मेरे हाथां तळै, और किमी नहीं। रुक, तू नू ना मानै। माँ, छोड़ दो। अरे, छोड़ दो। अरे, लक्की माँ, परे हो। या के दादागिरी है थारी? रुको रे, के तमाशा लगा रखा है यो? और इंस्पेक्टर, पहली बार म्हारे गाम में आया सै, स्वागत सै तेरा। और कमाल की बात देख, पहली बार में ही तेरी करतूत पकड़ी गई। के मतलब? साहब, बहुत बड़े माणस हैं इस इलाके के। इंस्पेक्टर, किसी के बारे में कुछ बोलण तै पहले उसका इतिहास भी देख लेणा चाहिए। मेरे धोरै थारे सारे कर्मकांड की कुंडली है। मन्नै इतनी कच्ची गोली ना खेली, चिंता ना करो, थारे सारे गोरख धंधा का बेरा है मन्नै। साहब, मन्नै तो थारे तै पहले ही कही थी, ये किमी ना किमी गड़बड़ जरूर करेंगे। कोई ना, इब रंगे हाथ सबूत गेल ना पकड़े गए, और भी बढ़िया है। म्हारा के कसूर है इंस्पेक्टर? जनक नै जान तै मारण की कोशिश करी, पहला। दूसरा, इसके घर पर जबरदस्ती कब्जा करण की कोशिश करी। और तीसरा, थारी लक्ष्मी के हाथ में जो या लक्ष्मी है ना, यो है थारा काला धन, समझ गए? और चौथा, गांव की लुगाइयां और छोरियां गैल बदतमीजी, छेड़छाड़ करो। और गिणाऊं के बहुत है? अनूप, अमित धोरै फोन मिलाओ ना तू। किम्मे कोनी करै वो, जब तै मैं आया हूँ ना, हर रिश्वतखोर पर लगाम लगा रखी है। उसनै अपनी नौकरी प्यारी है। इंस्पेक्टर साहब, आपका बहुत बहुत शुक्रिया, जो म्हारे जैसे गरीब आदमी की मदद करी आपने। हाँ इंस्पेक्टर साहब, इस पापी दुनिया में जिसनै भी मौका मिला है, वो गरीब की मजबूरी का जरूर फायदा ठावै है। पर आप म्हारी जिंदगी में उम्मीद की नई किरण बण के आए हो। शुक्रिया इंस्पेक्टर साहब आपका, आज हम बेघर होण तै बचा लिया आपने। चिंता ना कर जनक, यो घर थारा था और थारा ही रहेगा। और थम चालो, जिप्सी में बैठो हो, पुलिस वाला तरीका बनाऊं? चलो आगे नै।